हमने तो भाई इसा आवे। इसा आवे है तो ले मैं गाऊंगी, मेरी गेले बोलो। गैल बोल पड़ा। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू। बेटी, 16 पां धर ले भीतर। अर देख, साल भर ब्याह नै हो गया, वा बहू उड़ै थी, घर नै तो किमे कोनी होया ना उसकै। अर उन्नै 4 दिन आई नै हो गए थे के ओ देख ले छोड़ के चल्या गया, इसा सोकड़ा था जमा। अर उन्नै 4 दिन आई नै हो गए थे के ओ देख ले छोड़ के चल्या गया, इसा सोकड़ा था जमा। माँ, इब यो गुस्सा मुंह बणा के बैठण की ना कोई जरूरत कोन्या। या सारी गलती उस शालू की है, मेरे तै लिखवा के ले ले। असल में तै ब्याह होए बाद भी 1 साल वा आड़ै बिठाए राखी मूरत की तरियां, पुजवाया करते उसनै। आड़ै आड़ै यार संभाले कोन गए, जाण के मारया है। बेटी। वो खुद ना मरया, वो मरवाया गया है, वो भी शालू नै। अरे उसे नै मरवाया, और के मैं उर्दू बोलूं हूँ? ना ए बेटी, इस तरह इल्जाम क्यां तै लगाण लाग रहे मेरी बेटी के ऊपर? इल्जाम लगाण वाली बात तो कोन्या माँ, दिखती बात सै। थारे तै है ना बाबू, बिठा के ना आराम तै कही थी, थारले छोरे तै भी, मेरले देवर तै भी, और माँ तै भी, या बैठी पूछ ले। मखा माँ, भेज दे इस छोरी नै, खटावे कोन्या इतने दिन। पर उस टाइम पे तो एज पट्टा गया इनका ना, मेरी छोरी तो आड़ै रहेगी, मेरी छोरी तो पढ़ेगी, पढ़ा लो नहीं बे। बेटी, इसी क्यां तै बात करण लाग रही सै तू? हैं? शुरू दिन तै जाणन लाग रही सै तू। अर कौन बीरबानी इसी है, अपणे घर आळे नै मार के अपणी मांग का सिंदूर मिटा देगी जो? तम तै कम तै कम औरत होके एक औरत की इज्जत करणा सीख लो। बाबू, जै अगली धोरै एक सिंदूर हो ना, तो मिटे की अनान कान भी करे, लाइन लाग रही सै, कया न डाटेगी, तो एक दो तो बजाणा पड़ेगा। हाँ बेटी, तू इतने बड़े बड़े बोल बोलण लाग रही सै, ये इसके ऊपर तो पहले कर्मां की मार लाग रही सै, और तो ना सताओ उसनै भी। सताणा सतूणा हो रहा है पर माँ, मेरे तो इब डर हो रहा है जी। जै वा उसकी सासू नै घर में बिठा दी ना, पूरे हो जाएंगे। मैं न्यू कहूँ, घर में नहीं बड़नी चाहिए वा छोरी, मेरे लखै कितने कट्टो मरो। ए बेटी, ये तो इसी कोई बात भी कोन्या होई सै। तम शुरू तै न्यू सोचण लाग रही सो। अर जै कोई दिन इसा आया कि बेटी वा आड़ै आ भी जाएगी, तो के वा थारे घर आओगी, अपणे बाप के, अपणी माँ के धोरै आओगी? अपणे बाप और माँ का घर गया, हमारी है इब। सुक्की थोड़ी ल्या रहे हो, झोली पसार के ल्याए थे कि इनका घर सै, म्हारा घर सै। ब्याह में रपिये लगाए थे, our new मत ना सोची कि दोबारा रपिये लगा देंगे। जब तन्नै दूसरी जगह घालनी तो न्यू ही खिंडा दिए। और के, घालनी तो पड़ेगी। 3 दिन होए उसनै ससुराल जाए, 3 दिन में अपणे लोग नै खागी वा, इब घरां क्यूकर बिठावेंगे? ए बेटी, भगवान की खातर डाट लो इस जीभ नै, हाथ जोड़ूं थारे आगे। अर जै उन बाळकां नै बेरा पट गया कि माँ बाबू की गेल्या तम इसा बर्ताव करो हो, अर तै बेटी थारा के हाल होगा, मैं जाणू उन बाळकां नै, पर बेटी मैं फिर भी कुछ नहीं बताता, सिर्फ न्यू सोच के। कितने ड्रामे कर रहा है ना, हमने के थारे ऊपर हाथ ठा दिया बाबू, इसी ढाळ करण लाग रहे, कति भले की बात कह रहे हाँ। बेटी। घरां बिठाण की वा छोरी कोन्या, उसनै ब्याह दो न्यून की न्यून, घाल दो, हम तो हाथ जोड़ के नै सत मनावांगे। बेटी, बोलण का एक तरीका होया करे, जरूरी नहीं हाथ ठा के आदमी दुखी। हाय, या एक कसर रह रही है तो बेटी, वो कूण में धरया लठ, वो भी ठा ल्याओ। हाँ, तुम तो चाहो नहीं हो, हम लठ ठावां। अरे ये बिना हमारे गाल में तो हाँ डांट, हाँ डांट के हमारी बेइज्जती करवावे। बेटी, इतनी तेज मान ल्यो, इतने में राजी हम तो। बेटी, इतनी ठाडू मत ना बोले, गाल में लोग सुणे सैं, उननै म्हारी कोन्या, थारी आवाज सुणे, थारे बारे में सोचेंगे वे। कोई बात ना, उननै न्यू भी दिखे है, थारी छोरी किसे गुर खिला रही है। पहले तो सारे गांव में झंडे गाड़ गई, अरे वो ससुराल में जाके गाड़ गई 3 दिन में। ठीक सै बेटी, कोई बात ना, हम गलत, म्हारी छोरी गलत, तुम दोनों ठीक सो। तुम सारे गलत हो, तू भी गलत, तेरी छोरी भी गलत, अर या भी गलत है। ठीक सै। छोरी जै घर में पां टेकगी, तो ये घर में हम नहीं रवांगे, अपणा कोई और खा लियो, और अपणे छोरे नै ब्याह दियो किते और। भगवान, बता हमने के गलत करया था? हमने तो कदे किसे की मोर नी छेड़ी, क्याहें कै भी तो डला कोन्या मारया, राम नै मारया इतना बड़ा धोखा। किसनै रो के दिखावै है, हैं? मेरे बेटे नै खागी, ये कसर रह रही है के? क्यां तै ये मगरमच्छ के आंसू बहावै है, तू न्यू बता दे मुझे एक बार। मेरे घर में जिस दिन आई उस दिन तै छेड़ा कर रख्या तन्नै। मन्नै ना बेरा था कि यो मुंह इसा है, ऊपर तै भोळा अर भीतर तै न्यू है। के बिगाड़ा था मेरे बेटे नै तेरा? हैं? खागी ना? रे डाण। मेरा बकस दे हमने। मेरा के बच गया माँ? तेरा? तेरा लागी के है? लागी मेरा है। बेटा मेरा गया है। मेरा भी तो सब मेरा था। चली जा आड़े तै। ये तब पहले मतलब जीता मार दूं, चली जा आड़े तै, डाण। डाण है तू, न्यू बता दे कितने घर खागी। अरे मेरा छोरा, मेरे छोरे ने के ख्वाहिश पूरी ना करी तेरी। उसने हंसता खेलता देख के तू राजी को रहती है। नो तो ना। अरे मेरा एक बेटा, मेरे घर का ताला बांध दिया, मेरे घर का ताला बांध दिया, हैं? मेरे घर का ताला लगा के तूने क्या मिल गया? न्यू बता दे मन्ने। मैं इस घर में रहण को कुछ ना करा। मैं तो इस घर में रहण को ना, तू आड़े रही ना, तू मन्ने तल तल करके मारेगी। क्यों? तू दिखेगी ना, मेरा बेटा याद आओगा। क्योंकि ये मेरा बेटा है, इसने मारा कब्र भरणी रे। इसने मारा मेरा बेटा। अरे के बिगाड़ा था मेरे बेटे ने तेरा, के बिगाड़ा था? डोंडरे कर, डोंडरे कर, डोंडरे करेगी। लिकड़ इस घर में, लिकड़, लिकड़, लिकड़। हरामण, हरामण, बेशरम, खागी सब क्या है ना मेरे ना। नाटी होंगी, नरे पां पीटे, मखा उकळ मुंह ही ना घर में ना ले आइयो। आगी फिर भी, बेरा ना कित मुंह काला करवा के आ रही थी, सारे के बेइज्जती करवा के धर रखी है हमारी। ए बस करो, कितना क बोलोगी, कितना क सुनाओगी? बेहुदी होली तू भी वर्मा, इतनी बड्डी गलती कर रही है, फिर भी ना छाती का चेप रही सै। के करवा के मानेगी और इस घर का डामाडोल करवा दिया। बेटी डट जा ने, तन्ने सारी बात का बेरा सै, सारी बात तेरे आगे हम कह चुके हैं। इस छोरी ने बताई, फिर भी तेरे ऊपर, बेटी, किस बात का असर होया करे तेरे ऊपर, मन्ने नू बता दे, मैं उसे तरीके तै समझा दूंगा तमने। बाबू। किस बात का असर होगा बाबू? ये के गलत कहण लाग रही है, ठीक कहण लाग रही है? अरे श्याणा, समझावां हमने क्यों? समझा इस देश ने, समझा इस गांव ने, इस समाज ने। ठीक, इब ती तो यो कान में फुसर फुसर करण लाग रहा, काल ने यो खुले रुक्के मारेगा, फिर देख लूंगी कित खड्डा खोद के दाबेगा इसने। बेटी, मेरे घर में थारी दोनों बेटियां की खातर जगह रही, खाण पीण ने, ओढ़ण पहरण ने, बरतण ने, बेटी सब क्यां की मौज रही। ते जो मेरी इकलौती मेरी बेटी सै, उसके दो पायां खातर इस घर में कोई भी जगह कोनी। क्यां तै बेटी तुमने मेरी छाती में पा ला रख्या सै? छाती में पा हमने कोनी लगा रखे, छाती में पा ला रहे तेरी बेटी ने, इसने समझा। अरे बाबू, दो पायां तै ना सरे, तड़के ने तू इसने नू भी कहेगा अक दोबारा ब्याह दो, कित तै ले आवांगे इतना रुपया? अरे या बात तो मन्ने इन तै पहला भी कही थी, मखा आगली ने घालना हो ना, नून की नून घाल दियो, म्हारे ना छाती पे पा कती ए धरवाओ इसके। कौन लेके जाओगा इसने? कोई ना ले जाएगा अंदर। सारा देश में तो बदनामी करवा दी, इब आड़े आके बैठी सै। हाँ। अरे तम तो कम तै कम अपनी बाहण के बाबत इसा मत बोलो रे। बाहण? कोनी बोल्या करदे बाबू, पर इसने इसा काम कर रख्या है। कौन सी बाहण, न्यू बता दे पहला तै। या 36 जगह गू खाती हांडी, जब ही ना कोन दिखे के ये घर में भाई सै, भाभी सै, समाज सै। बेटी, कोई बात ना, समाज तै, गाम राम तै, बाहर की दुनिया तै तो मैं लड़ लूंगा, लेकिन बेटी, जब तम घर के माणस के ऊपर भरोसा नहीं करोगे, अरे तो थारे तै क्यूकर लड़ूंगा मैं? थम तो हो लिए बेशरम। ए छोरी, तेरे तै कहूँ हूँ, किते गोली फांसी खाकर अर मर जा। इससे फालतू और के सुनेगी म्हारे तै? या कोनी मरे, किसे ना किसे ने उरे मार के मरेगी या। एक तो खाएगी, और के किसे ने खाओगी भी या। कितने ने खावेगी, हमने भी मार के मानेगी के? इस घर ने उजाड़ेगी, अपना तो उजाड़े ही। असल में अपना मानना होता तो उजड़ता ही कोने, अपना तो मानना ही कोने हर ने। इसका ना पड़े फर्क, या तो चिकना घड़ा बना राखी है, चाहे कितनी समझा लो, सारी बात सर के ऊपर ते जावे है। अरे बाबू, इसका शर्म इज्जत ना रह रही, लेकिन इसके भाइयां का शर्म इज्जत तो रह रही है, उनने किमे फांसी खानी पड़ेगी। भाई, बेटा, तू चुपचाप क्यां तै खड़ा है? भाई, तू ए समझा लिया कर, हैं? के तो इसने समझा, अपने भाई ने समझा, तू आप समझ। भाई, हम दोनों जने इस घर का बोझ बूढ़े कांधे के ऊपर कितने एक दिन ती और ठा पावांगे? बात बाबू, मेरी बात सुन ले, म्हारा गल में ना गेर इस नाग ने, ठीक सै? अपनी संभालो, धकाए दो किते धकाए जा तो। लपेट रहे म्हारे, समझा पाछे कोन मानते। जा बेटी, तू भी निपटा ले अपना काम धाम। ये बालक नू क्यां तै कहण लाग रहे सै कि इसने घर तै काढ? न्यू बता, ये छोरी कित जागी? मेरा तो कोई कोना माई, वो के गया, मेरे पे भरोसा, मेरी जिंदगी, मन्ने इसा लागे सै कि मैं अपने गेल ले गया। बेटी, तू चिंता ना कर, जब तक तेरे माँ बापू बैठे हैं ना। किस किस से लड़ोगे, किस किस का सामना करोगे तम? बेटी, सब क्यां का सामना करने तैयार हूँ मैं। अरे जब मैं आज ती हिम्मत कोनी हारा मेरी बेटी, अरे तो तू क्यां तै रोवण लाग रही सै, मेरे मरे पाछे रो लिए। मैं फूटे भाग वाली हूँ बाबू, जो तमने यो दिन दिखा रही हूँ आज। अरे औलाद तो माँ बाप का सुख का सहारा होया करे, अर एक मैं अभागण हूँ। जा भागवान, तू एक काम कर। मैं क्यों ना मर गई इसकी जगह? बेटी डट जा, जा इसने मेरे आली बैठक में ले जा, उड़े बैठ जा, उड़े कुआड़ बैठ जाओ, जाओ। चल खड़ी हो। जा बेटी, खड़ी हो। हमने ना बेरा था अक यो पाप हमने ढोणा पड़ेगा। अरे जब न्यू कह दी थी अक म्हारी देवी माई की कढ़ाई लागेगी अर सब किमे बाद में होगा, तो न्यू बता दे यो किसका है, हैं? हम ठेका ले रहे हैं के गंद खिंडाण का? ले रख्या ठेका इब तो। तेरे घर ना आ रही सै तो और के करेगी? के करूंगी? तो काला मुंह करवाणा था, वो दिया करवा म्हारा। इब रो के दिखावै है, हैं? क्यों? कोनी राखां, कती नी राखां। जड़े मेरा बेटा गया ना, हम सब्र कर लेंगे। अगर म्हारा ताला लागणा था, लाग गया, पर बस बहुत होगी। कर इसके घर फोन। लाग तो गया ताला, और कुकर लागा, कर राख्या फोन तो। वो भी आण आले हो रहे होंगे। तैने ताड़ दे अड़े तै। इसने रोज देखूं ना, मैं तल तल करके मरूं हूँ। मन्ने या लुगाई घर में चाहिए कोन्या। हैं? अरे पापण ने न्यू शर्म नहीं आई? बेटी, राम राम प्रधान जी। यो रे जी राम राम, या रही राम राम। अर घणी बड्डी करां हां, कोणियां ताई अपणी छोरी ने लेकर पास पकड़ो। के बात होगी चौधरी, न्यू क्यां तै करण लाग रहे सो आप, हैं? अर आपने फोन करके इतनी सुणा बगाई, इतनी कह बगाई, इसा के कसूर हो गया? राम जी ने जो करणा था वो कर दिया। हम क्यों किसे के पाप ने राखांगे? हमने ठेका ले रख्या है के? हैं? आड़े के अनाथ आश्रम खोल रख्या हमने? अब दुनिया जहान के बालक आवैंगे अर मैं उन्हें पालूंगी। क्यों? कहता क्यों ना किमे? अच्छा, म्हारे तो इन्हें सारयां ने मिलकर ताला मुंदवा दिया और कुकर मुंदेगा और ऊपर तै यो इनाम देण लाग रे। और झूठ की हद होया करे, आती होया करे हर चीज की, समझ गया? जो इसने पार कर रखी है, अरे बदचलन है, बदचलन, आवारा किते की। ये संस्कार दिए हैं, ये पढ़ाई पढ़ी है इसने। और एक साल क्यों मांगे थे ये? नुए तो मांगे थे अक अगले गाम में इज्जत सै उसने खिंडा द्यो, पायां में रोंद द्यो इनके। चौधरी साहब, के कहण लाग रहे सो आप? हम कुछ ना कहते, अपनी छोरी तै बूझे, वा कहवेगी सारी बात। डट जाओ चौधरी, डट जाओ। बेटी, बेटी, मन्ने सारी बात बता दे, के सच्चाई सै। देख, आज तेरे बाप की इज्जत कती इनके पायां में जा ली सै, कम तै कम तू तो बता दे सच्चाई के सै। बाबू, कदे नहीं सोची थी जिंदगी मन्ने इसे मोड़ पे ला देगी। आज शर्म तो भतेरी आण लाग रही है, अक अपने बाप तै मैं किस बारे में सफाई देण लाग रही हूँ। पर सच्चाई तो या है बाबू, अक म्हारा एक साल का रिश्ते में वे हमेशा मन्ने भी लड़ाया करते। यो बालक भी उसे का है और मैं लुगाई भी उसे के नाम की हूँ। इससे फालतू मैं कुछ ना कह सकती। वाह, आज मेरा छोरा बताण नै कोन्या ना, कुछ भी कहवेगी रा मान लेंगे। अरे वो छोरा कोन्या, ना तेरा लात मार के तन्ने इतनी घर तै बाहर बगा दे। ठीक है, मेरा छोरा, हाँ। मरे मराए कै भी कालस पोतण लाग रही सै। हमने अपने जाम का ना बेरा, हैं? हम अपने बालक ने ना जानते के? अक वो क्यूकर मिल्या होगा और क्यूकर ना मिल्या होगा? तो मैं तेरे जी नै काट दूंगी, समझ गई? चौधरी। मेरे बेटे तक ना पहुंच जाइए। आज वो जीवै है ना, खड़ी नहीं रहण दे तन्ने। भतेरी हो ली सै, ये दो जोड़े हाथ, ले जाओ छोरी ने। ठीक सै, मैं ले जाऊंगा मेरी छोरी ने, लेकिन नरसिंह एक बात बता दूं, अपने छोरे की जुकर साईं ताईं तम भरण लाग रहे हो ना, न्यू पूरा भरोसा मन्ने मेरी बेटी के ऊपर भी है। मेरी बेटी झूठ कोना बोलती। और आज सिर्फ मेरे धोरै सच्चाई का सबूत नहीं है ना, ज्यां तै अपनी बेटी लेकर जाण लाग रहा हूँ और जाणू हूँ अच्छी तरियां इस बात ने मैं, जो मन्ने तेरी गेल्या कर दी थी ना, लेकिन अनजाने में करी थी, जानबूझ के आज तू मेरी गेल्या, उस बात का बदला लेण लाग रहा है तू मेरी गेल्या। इतना बोलण तै सच्चाई कोनी छुपै, क्यों इतना दंगा लण लाग रहा है? तन्ने जाड़ पीसणी है ना, तो अपनी छोरी पर पीस, नालायक, आवारा किते की। ठीक सै जी, हम अपनी छोरी ने ले जावांगे। चल। हाँ तो ले जा। अर इसी और जाम रखी हो तो बचा कर राखिए। माँ, उस दिन आंगली तेरे बेटे पे उठी थी अर गलतफहमी मेरे बाबू को हुई थी। उस दिन उनने भी अपना आप तो ही सही साबित करा था। आज आंगली मेरे पे उठी है अर गलतफहमी थारै हुई है, पर अपनी सच्चाई ने मैं साबित करण जरूर आऊंगी एक दिन। तू ही फिलहाल है ना, अड़े तै चली जा। बेटी। चल, और कितनी बेइज्जत होगी? आंख ना काढे। चल भाग। आंख्यां नै नोच दूंगी। मेरे घर का सवा सत्यानाश करकै भी आंख दिखावै है। इसा का चप्पलां तै इम्तिहान लेणा चाहिए। कर दिया थेड़ा। मन्नै ना बेरा था अक यो एक साल न्यू दिया जा है। अरे मैं तो कती ए टाल कर दूं है, जै या सच्चाई पहले आ जाए तो। बेटा तो ना खूऐ। आज इनका के गया है, इसनै तो और खसम मिल जाएंगे। बेटा तो मेरा गया ना, घर का तो मेरे का ताला लग गया है। मेरे तै बूझ के देखो ना। माथे में हाथ धरण तै किमे ना हो, किमे सोच भी ले, के करणा है। सारी मैं ए सोच ल्यूं, तू नाज कोनी खांदी के इस घर का? तो बेबे, तू बड्डी है, तन्नै ज्ञान है। हाँ, मन्नै एलएलबी कर राखी इन लक्षणां में। तू नीचे नीचे घुन्नी बणी रह, सारा सामान चाहिए फिर तन्नै, गेला गेला सारी प्रॉपर्टी चाहिए। अर भूंडी कौन? काजल। तू छो में क्यों हो रही है? छो में तो होऊंगी यार, आके बिठा दी आड़ै। तू ठंडे दिमाग तै सोच ले, के करेगी? ठंडे दिमाग तै सोच राख्या मन्नै, कुछ नी करणा। या करेगी जो करेगी। अर चाहे तो तू किमे सोच ले, तेरे धणी तै कह दे, ना तो ये हाथ तै लिकड़ लिए म्हारे। उनके भरोसे किमे ना हो, करणा तो किमे एक्शन। उनके भरोसे तो किमे ना हो, करणा तो किमे तन्नै ही पड़ेगा। सोच ले, के करेगी? थम तो दूध पीते बाळक बण जाओ कती, सब किमे काजल ए कर ले। आज यो जो पाप है ना, काल नै हिस्सेदार भी बणेगा, इस धरती पे भी आवैगा। जब देख लियो कित तै झोली पाड़ कै द्योगे, मैं तो को द्यूं ना। अरे ना ना, इसी नौबत ना आवै कि आपां नै हिस्सा देणा पड़ै। एक काम करां, आपां इसका पत्ता ही काट द्यां। धरती पे तै ही खो दें इसनै। वो कह्या करै ना, ना रहेगा बांस और ना बजेगी बांसुरी। या ही बात मैं कहूँ थी। चलो, समझ तो आ गई तेरे। समझ तो मेरै बहुत पहलां तै आ रही है, समझ इनकै ना आ रही, इन घर बारां कै अर माँ बाबू कै। माँ बाबू के आंख्यां पे पट्टी बंध रही है, इब तै भी ना हटी तो आगे भी ना हटै। इब इसका पत्ता काटणा ही पड़ेगा। अर मेरे आगी समझ में, तू टेंशन ना ले, इब सब किमे मेरे पे छोड़ दे। कदे ना सोची थी इस आंगण तै मन्नै न्यू जाणा पड़ेगा, जिसमें जामी, पली पोसी, खेली कूदी, ओड कोड होई। आज जब मेरे पे थोड़ी मुसीबत पड़ी, जब सब साथ छोड़े थे, तो इस घर ने भी साथ छोड़ दिया। आज इसमें मन्नै मारण की बात चल रही है। मैं क्यूकर मर जा? अगर एकली होती ना स्याणा, तो मैं भी शायद तेरे धोरै आ लेंदी, पर इब यो कदम ना ठा सकती, क्योंकि जो दुनिया में आया ए ना है, उसकी के गलती है? मन्नै तो उसकी जिम्मेदारी दे के गया है, और मैं अपनी जिम्मेदारी किसी भी हाल में पूरी करूंगी। क्यां तै? जब मैं बोल्या करती तो तेल के छिट्टे लाग्या करते थारे, पतंगे उमड़्या करते। इब देख ली होगी तेरी भाण कितनी सती सावित्री है। मन्नै के बेरा था इसी लिकड़ेगी। मैं तो विश्वास करया करता। बिराणी जाई भूंडी लाग्या करती पहलां तो थमनै, है ना, जणु मैं भूंडी हूँ। अरे जब की बात न्यारी थी, जब तो म्हारी भाण पर विश्वास था, लेकिन वा खरी तो कोनी उतरी। ना ना, तेरी उम्मीदां पर कोन खरी उतरी वा, पर मेरी उम्मीदां पर वा दाऊं खरी उतर रही है। मन्नै तो पहलां ए सोच राख्या था, या छोरी गलत चाल रही है। तेरी माँ खूब समझाई, पर तेरी माँ की आंख्यां पे इसी पट्टी गेर राखी थी उन्नै, हांडै थी मटकदी। जब तक मेरी छोरी न्यू, मेरी छोरी न्यू, उसतै फालतू आच्छी उन्नै कोई नहीं लाग्या करती। हम तो उसकै रोड़े की तरह चुभ्या करते आंख में। अरे बस इबे, तू भी ताने देण लागी। मेरे तो नू समझ में ना आ रही, गली में लिकड़ां तो लिकड़ां कूकर। गली में, गली का तो छोड़ दे, तू छात पे चढ़ के देख ले, माणस इसे ताने मारेंगे, खड़्या खड़्या मर जागा। अरे मेरे इतनी भड़क ना देवे, मेरे पहली टेंशन घणी भड़क भी ना द्यूं तेरे, टेंशन भी ना द्यूं तेरे तै, सारी भड़क टेंशन काजल ए ठा लेवे बस। मन्ने कोनी बेरा, मन्ने वा इस घर में चाहिए ना है बस ये। चाहिए ना है, आप तै कोन्या जावे तै, काढनी पड़ेगी। अर वा इतनी बेशरम है, इतने कहे बाद भी नहीं गई, हाथ पकड़ कर काढनी पड़ेगी। तेरे तै कोनी हो यो काम, मैं करूंगी। हाँ तो कर लिए, तेरे पे किमे बना है वो। अर मैं तन्ने कहूँ, काढे तै भी काम कोन चाले। कमीनी, जी तै मारूंगी, छाती में दम कर राख्या कती। किसका फोन आया? हेलो। बेटी, शालू, हे बेटी, तू सै कित? हाय, आज 20 साल पाछे तने याद आई म्हारी। साली, तेरा तो उल्टा फोन आ भी लिया बेटी, पर वा तो इसी जगह जा ली जड़े तो फोन भी कोना आवे उसका। तेरे दुख में तेरे जानते साल भर भीतर प्राण त्याग दिए थे। जब पाछे मैं जाणू सूं, क्यूकर जीण लाग रहा सूं एकला, एक जिंदा लाश की तरिया। सांस लूं पर जी नहीं रहा। मन्ने बता तू सै कित, मैं आया ही पाया। अच्छा, उड़े सूं मैं उड़े, और आड़े ते न्यारा खींचांगा। ठीक सै बेटी, आजा। देख ले स्याणी, तू चली गई, नहीं तो आज जा तू होए तो म्हारी बेटी की आवाज सुनकर तू कितनी राजी होती, मैं सोच सकूं। न्यू बताओ, 20 साल में के साबित करण आवे वा? आज ताई हम न्यू बैठे हाँ, ये 20 साल में के करेगी? इब तै किमे ना होया। तो इब के बताणा हो सब? पड़ जांदे चेपण आवे है अपने। बसे बोले थे। हाँ। ये फेर वाए बात दोहराणा आवे सै के? याद दिवावेगी बेटे की। जाओ, ऐसा है, हर बात का, हर काम का कोई ना कोई कारण होया करे। इस बात के पाछे भी कोई कारण सै। डट जाओ, सारी बात थारे स्यामी आ जाएंगी। दूध का दूध, पाणी का पाणी हो जाएगा। आँख्या का थारा जो पर्दा सै, वो पर्दा भी हट जाएगा। थारी सारी गलतफहमी शिकवे दूर हो जाएंगे। अच्छा, इब तो जिद्दे बेरा पाटेगा। जवान जिद वा घरां आ जाएगी। हाँ। के चाहवै सै बुआ? ये बाजा है। कौन सी है? सालू सै। बाबू, राम राम। बेटी। के लेण आगी इब? हैं? कोन्या पेटा भरया 20 साल पहल्या, इब के खाण आगी? अरे, म्हारा बेटा लेके न चैन कोन्या पड़या के तने? पापण, बुढ़ापे में न्यू देखण आई है के हम जीवां सां अक मरां। उम्र ढल गई, जहर ना खत्म होया है के तेरी देही में तै मेरे नाम का, हैं? इतने सालां में एक बार भी ना सोची, कड़े मरूं, कड़े जीऊं, कड़े रहंदी होंगी। इसका पेटा ना भरया, ये एक ना खा के। ये भाई आपां नै और मारण आई है। एकला बना गई हमने। हाँ। मारण ना आई मैं, अपनी सच्चाई का सबूत देण आई हूँ आज। इब के सबूत देण आई है पापणी? कोन्या पेटा भर रह्या के तेरा? और म्हारा जी ले ले, यो ए बच रह्या है म्हारे धोरै, और तो किमे बच्या है कोन्या। आज मैं किमे लेण ना आई, थारी अमानत थमने देण आई हूँ। बेटा। कोन्या गुल्लू यो, यो वो पाप सै जिस खातर 20 साल पहले इस घर तै उलचनी कह के मेरे धक्के मार दिए थे। गुल्लू। कोन्या ना तेरे बेटे की औलाद या? यो तो गुल्लू। म्हारे गुल्लू सै। गुल्लू, मेरा पोता है के? स्याणा, यो पोता है अपणा, है ना? कितनी गुल्लू जीता, कितनी गुल्लू जीता। हाँ, मेरा पोता, मेरा पोता है यो। कितनी, देख, देख स्याणा। जमा गुल्लू कैसा है यो? मेरा पोता है यो। अच्छा, आज अपने बेटे की झलक पोते में देख ली, हैं? तो यो तेरा पोता हो गया ना? के कहवे थी, कोई लेगा देगा कोनी थारे ते। जब तन्ने इसने परिवार की जरूरत थी, दादा दादी की जरूरत थी, उनके साथ की जरूरत थी, एकला पाला पोसा मैंने यो, एकली ने दुखी सुखी होके। हमेशा परीक्षा लुगाई क्यों देवे? अपनी सच्चाई साबित करने खातर मैंने अपनी जिंदगी के 20 साल खो दिए। मेरा पोता दे दे, मेरा पोता दे दे, मैं हाथ जोड़ूं, तेरे पाँव पड़ूं, मेरा गलती होगी, मेरा पोता, मेरा बेटा दे दे। मैं तन्ने कोनी काढां स्याणा। मैं तो तेरे इन पैरां में रहना चाहूँ थी, अपने आदमी ने याद करके इस आंगन में जिंदगी काटना चाहूँ थी, पर यो समाज, थारी गंदी सोच ने कदे सुख ते जीण ना दी। बेटा। पोता थारा है, थारे बेटे का खून है, पर मेरे पै तै खो दिया तने। तू तने दिया तने। माफी मांग, तेरे पायां में सर करूं, छोड़ के ना, मेरा बेटा दे दे, दे दे मेरा बेटा। एक एक दिन तड़पी हूँ मेरे बेटे बिना। चौधरण, ये बेरा पट गया होगा तमने। अरे, कानां सुनी बात ज्यूकर झूठी हो जाया करे रे। अरे न्यू, आंख्यां देखी चीज भी कदे न कदे झूठी साबित हो जाया करे। अर भगवान ने 20 साल पाछे सही, लेकिन कम से कम म्हारे प्राण त्यागण ते पहले म्हारे यो मौका तो दे दिया। मन्ने तो वो हमने थारी आंख्यां में अपनी इज्जत उल्टी पा ली। मन्ने इस बात की खुशी सै। मन्ने तो वो भी टेम देखा है जब इस औलाद खातर मेरी अपनी माँ भी मन्ने मारण की कह रही थी। इसका जी बचाण खातर कित कित ना हांडी मैं। चौधरी। बेबे, हमने माफ कर दे। म्हारे पे गलती होगी, तू चाल घर ने। एक बार पूछ ले, लेकर जाओ, देवांगे पोता म्हारा। हाँ बेटा। थारी माँ ने खड़ी करो रे। बुढ़ापा का सहारा सै यो तो। तेरे आगे हाथ जोड़ूं सूं। मैं भी हाथ जोड़ूं। म्हारा खून ना बाबू। इस घर में राख ले। ना बाबू। तेरा घर। ना मन्ने यो घर चाहिए और ना मन्ने ये दोनों परिवार चाहिए। जब जरूरत थी, जब भी मेरे अपने ना हो सके ये, मैं आड़े ना रह सकती, ना रह सकती मैं।